मोदी बन गे संगवारी हो। ऐसा लगता है। भाषण देवत संगवारी हो, बार बार चिड़िया के आने से ऐसा प्रतीत होता है कि मानो वे श्रृंगार कर रही हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं मीनू, आप मन के अपन यूट्यूब चैनल मीनू साहू में आप मन के स्वागत करत हव संगवारी हो। त कैसे हो संगवारी हो आप मन ह? आशा करत हव आप मन बहुत अच्छा हो, मैं भी अच्छा हाबो। अउ मैं अभी खाना बनात हव संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, मुनगा दाल बनात हव। अउ मोर भाई ह, मतलब मोर बहिनी आज पेपर दिलाए बर गिसे, त ओकर बर नाश्ता बनाए रहिसे, पर वो लेट हो गे त नहीं करिस नाश्ता। तो मोर भाई यहाँ दे निकाल के खावत हे। अउ अभी यहाँ गे रिहिस मंदिर, ताकि मोला पास कर दे भगवान, ऐसे करके मंदिर गे रिहिस संगवारी हो पानी चढ़ाए बर। अउ अभी ये खावत हे रोटी। तो चलो फिर आगे का होथे वीडियो में, आप मन बने रहो। संगवारी हो, शाम के बेरा हो गे अउ अभी बजत हे 6, अउ माँ भी आ गे, तो हमन अभी जाबो बाजार। अउ मैं दे कपड़ा लानत हूँ, ये ला भी पहन के जाहूँ बाजार। अभी तैयार हूँ संगवारी हो, अभी सो के उठत हूँ मैं ह। अउ ये दे माँ आ गे अभी, तो अभी तैयार होबो, ओकर बाद जाबो मार्केट। तो चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में। संगवारी हो, अभी हो गे हूँ रेडी, देख सकत हो आप मन ह, मार्केट जाए बर मम्मी अउ मैं जाबो। माधवी। चलो फिर चलथन। दिया करबे। मधु। बाहर के नजारा। हाँ? हाँ, समोसा, समोसा। नहीं, नहीं, समोसा। संगवारी हो, मैं आ गे हूँ मार्केट से, अउ मैं का का सब्जी लाने हूँ, तो मोला दिखात हूँ आप मन ला। ये दे झोला रखा हवे, अउ अभी मैं हा समोसा लाने हूँ संगवारी हो, तो समोसा खाहूँ। अउ आप मन ला दिखात हूँ मैं का का सब्जी लाने हूँ तेला। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, प्याज भाजी, गाजर, ककड़ी सब दिखत हे। अउ ये हरे समोसा, तो मैं अभी समोसा खाहूँ संगवारी हो, देख सकत हो। अउ फिर समोसा खाए के बाद मैं बनाहूँ खाना। संगवारी हो, हमन अभी सुधारत हन सब्जी। ये ह गलही। देख सकत हो आप मन ह। अब मटर आलू बनाहूँ संगवारी हो, मटर आलू के सब्जी। तो अभी मटर ला सुधारत हे, देख सकत हो आप मन, मोर बहिनी छीलत हवे अउ मोर मम्मी ह खावत हवे, बस खाए के काम करथे, वो छीले विले नहीं आय ओला। अउ मैं भी अभी छीलत रहे हूँ संगवारी हो। तो फिर मैं अभी खाना बनाहूँ। संगवारी हो, मोर भात बनत हे, देख सकत हो आप मन ह। अउ अभी भात बनही, ओकर बाद मैं सब्जी बनाहूँ। अउ मोर भाई दिखत हो, ओकर काली पेपर हे, अउ देखो कैसे गाना गात तेला। अंदर आके हो माँ। संगवारी हो, याद नहीं होय तो गाना गा गा के याद करत रथे। देख सकत हो आप मन, कोन इसने पढ़थो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। गाना गा गा के पढ़त हे हा। मेरे प्यारे कवि द्वारा घर के अंदर आईना लटकाने से चिड़िया अंदर आकर आईने पर अपने प्रतिबिंब को चोंच मारती है। माँ देखो संगवारी हो, कतना कटहल के करा छासत हे मन ह। इस खटखट की आवाज से देखो संगवारी हो, कैसे पढ़त तेला। मोदी बन गे संगवारी हो। ऐसा लगता है कोई जगाने आया है। भाषण देवत संगवारी हो। बार बार चिड़िया के आने से ऐसा प्रतीत होता है कि मानो वे श्रृंगार कर रही हो। तो संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं तक एंड करथन। और आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, मैं बताहू जरूर। और अच्छा लगिस होही तो लाइक कर दो संगवारी हो, और चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले बाय बाय।